जिस समय राजा उत्तानपाद अपनी दूसरी शादी करके रानी सुरुचि के साथ में और वहां से डोला लेके चल पड़ते हैं। जब वो डोला अवधपुरी के नौलखे बागों में पहुंचा तो सुरुचि कहती है, "का रै, डोला कहां पे आ गया?" के अवधपुरी के नौलखे बाग हैं। के डोले नै डाट दो। राजा उत्तानपाद को बुलाती है, डरता डरता आया, कदे आड़े भी किमे मांग ले आ। राजा उत्तानपाद आके कहने लगे कि बुलाया हूं? कि हाँ। किमे काम है? कि हाँ, काम है। क्या कहती है? क्या बताया? क्या? ओए तीन वचन पहले ले रखे। और बाकी एक वचन मेरा। चौथा वचन इब लेणा सै, यो देखे कुटुम खड़्या तेरा। बहुत क्या कहा पहले नंबर पर? ओए कड़े छड़े, ओए कड़े छड़े, रमझोल छो के उठेगी झनकार मंगा। छन कंगन और छन पछेली, नौ लड़ियां का हार मंगा। ओए कंठा कंठी मोहन बाला, हाथ फूल भरतार मंगा। गोडी जूड़ा शीश फूल, मेरे डांडे बाण सारे मंगा। महारानी बन के चालूंगी, महारानी बन के चालूंगी, राजपाट पाछल तेरा। ये जितेंद्र धामा जी, परमेंद्र धामा जी और उनकी मित्र मंडली हजारों रुपए पहले और हजारों रुपए से और मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। स्वागत में फायर भी कर दिए भाई। जितेंद्र धामा जी का बार बार धन्यवाद है। देखियो, पहले लुगाई भी गावैं थी, जब प्रधान जी नै न्यू खुड़का ना करया, ना न्यू रुपये बगाए होंगे। जब अपणे भाई बैठ के सुणैं हैं सारे, जो बढ़िया श्रोता हैं, वो जब बैठ के सुणैं हैं, इब खुड़का होया है। क्यों? ये जो बढ़िया श्रोता हैं, बढ़िया खानदान से होते हैं और उनकी मेर भी होया करै और होणी भी चाहिए। जो भाई बढ़िया, भाई मुनिकर नै बहुत बढ़िया गाया एकदम से। तो आपकी बात भी मान जा, मैं तो इतना नरम हूँ। बढ़िया गाणा हो, धर्म ग्रंथ का गाणा जहां पर हो, वो ठीक हो है। क्या कहा दूसरे नंबर पे? शाबाश। हमारे परम मित्र, हमारे भाई संजय बकरवारा से 1000 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। क्या कहा दोनों? ए पावन कली का, ए पावन कली का मंगा घाघरा और चोली तो किसी हो से दखनी चीर मंगा मेरे साजन, वो जिसकी मोख सी हो से। ए या भी के लाने की घर में दूसरी शौक सी हो से। माणस का बंदर पंजा हर रोज की नोख सी हो से। अवधपुरी में छोड़ मारिया, अवधपुरी में छोड़ मारिया, म्हारे घरक्यां नै पटक्या तेरा। भाई ओमवीर मलिक हाथी करोदा से मास्टर सतबीर जी सिंह जी के नाम से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और मास्टर जी के नाम से 24 और 25 अक्टूबर को गांव हाथी करोदा में रागनी कंपटीशन है। जो भाई रागनी प्रेमी हैं, वहां पर जरूर पहुंचे। क्या कहा तीसरे नंबर पर? मैं इस कारण ते, मैं इस कारण ते बात करूं, इन्ने मेरा भी गल काट्या था। मन्ने सुणी, मन्ने मांगण आई, मेरा एकदम हृदय पाट्या था। ओए टक्कर खा के पड़ी धरड़ में, मुश्किल ते दिल डाट्या था। मैं नाटी, मेरी माँ नाटी, मेरा बाप तेरा नाट्या था। मन्ने बता दे कौन पड़ेगा, मन्ने बता दे कौन पड़ेगा, म्हारे घर में भोजिया तेरा। अनिल बकरवारा के दोस्त प्रेमी वजीर, राष्ट्रपति जी के पीएसओ प्रेमी 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद।